मालिक हूँ मैं। बोलिए फिर। माँ, या एक और रहेगी बस। ले बेबे, इसकी भी सै जगह। और पड़े ना गा माँ। ना, पड़े ना गा। हाँ। इब न्यू करिए, गोबर कट्ठा कर लिए, इसने थे देंगे दो तीन दिन में। और जब भी लाग जाएगा माँ, मैं तो न्यू कहूँ हूँ, गोबर कट्ठा ना करूँ, गैल गैल रोजे लगा जाऊंगी आके। ये गैल गैल है ना, न्यू है ऊपर ऊपर को थे देंगे थोड़ा सा, पड़े ना गा यो, डांगर ढोर आ गया ना, सारा ने गेर देगा। बात तो माँ तेरी भी सही सै। और मैं न्यू कहूँ थी, हाँ। इब न्यू बता दे सब्जी के चाल का बनानी सै, वा बना लूंगी मैं। सब्जी तू है ना, उसने छोरे ने पूछ लिए अमित ने, वो करया करे छेछर, कुलदीप तो फिर भी खा ले है। माँ, एक तो लाडला गोडला देवर सै, कर लेन दे नखरे, फिर वाए बात सै, ये बन्नो आ जाएगी, फिर इसने पाछा मैं बदनाम तो करनी ए सूं, मेरी भाभी ने रोटी ना दी, मेरी भाभी ने लत्ते ना धोए। बेरा नी किसी आओगी, मैं तो न्यू सोचूं, तेरे वर्गी आजे, न्याल हो जूंगी, गंगा सी नहाई जाऊंगी मैं तो। माँ, मेरे वर्गी तो मैं ही सूं, और कोई कोन्या। ले बेटी, इकट्ठी कर ले। माँ, हाँ, और तो बड़ी लागेंगी। ये कोर तो इकट्ठी करनी पड़ेगी, आपा ना पता के है। हाँ। ये ना चाट चूट में गिर जाएंगी, काम आ जाएंगी। ना, है ना? ठीक सै। और दूध दाध गरम करूं, उसमें काम आ जाएंगी। ये गोसे माई बा उथलन जोगे कोन्या होए हैं। आले हो रहे हैं, वो तो उथलन जोगे हो रहे हैं। वे परले हो रहे हैं, वे बा अपने आप उथल जाएंगी, तू दुखी हो रही, रहन दे ने। ठीक सै। खड़ी हो ले ले, मैं अपने आप ले जाएंगी इनने, सांझी सी। ए, चालूं सूं। और देखिए कितने डांगर बैठे हैं री माँ। बता, डांगर काम चल तो कहूँ हूँ मैं, थे देंगे इसने, कदे गिरा दे, न्यू करिए। निरा गोबर करेंगे तो शांति। हाँ, दो तीन तसले तो आपा आराम ते हो जाएंगे। ए, इनका गोबर ना चाहिए इसका, वो तो म्हैसां का लागेगा, ये तो करे हो काला काला लिंड सा, वो कड़े लागेगा। बात तो सही कहे है माँ तू। चल माँ, चल ना की। चल, रोटी राटी की तैयारी कर लियो, फिर मेरे देवर भी आ जाएगा, वो भूखा मरता आवेगा। ए, ठीक सै, तू चल, मैं कर आऊं थोड़ा सा यो, भूंडा लागेगा उरे। ठीक सै माँ, जल्दी आइए माँ। हाँ, ठीक सै बेबे। पड़्या थोड़ा सा, ये और समेट दियो। देख के काम वाले बहू सै, दरवा के गला लाग के बिटोड़ा। चालू दिखा। मंजीता। हाँ जी। के बात, तेरा आराम ना होया के? ना, इब के तो है आराम। वाई बात है, डॉक्टर ने रेस्ट करना बताया था, तो रेस्ट मिलता कोनी। किमे तो पढ़ाई का बर्डन हो जावे है, और किमे ऑफिस में भी बहुत काम हो जावे है। पर तू मानदी भी तो कोनी, मैं कहन लाग रहा हूँ, मैं तेरे साथ खड़ा हूँ, तू क्यों ऑफिस का काम करन लाग रही है? तने क्या चीज की जरूरत हो, मन्ने बता, मैं ल्याके देऊंगा। मन्ने बेरा आप मेरे साथ खड़े हो, पर नू भी तो देखो, मेरे आगे पीछे थारे अलावा है कौन? तो काम तो करना ही पड़ेगा, और थारे ऊपर भी सारा बोझ ना गेर सकते, क्योंकि इब्बे सिर्फ तुम पढ़ाई करो हो। फिर के हो गया पढ़ाई करूँ तो? पढ़ाई मेरी नू लगा ले, फाइनल ईयर हो जाएगी, फिर आगे चाल के नौकरी लाग जाऊंगा। अरे इतने तो घर के मन्ने घर खर्च खातर, मेरे खातर देवे हैं। नौकरी लाग जाओगे ना, उस टाइम सारा बोझ गेर दूंगी आप पे। इतने तो मैं भी आपने कुछ ना कह सकती। इब घर के आपके जेब खर्च खातर देवे हैं, तो आपका के खर्चा कोनी होता? मेरा खर्चा जाओ भाड़ में, मन्ने पहले चिंता तेरी है, और तू मेरे पै नू दुखी कोना देखी जांदी। मैं सच्ची में भगवान का शुक्र मनाऊं हूँ, जो मन्ने इतना अच्छा साथी मिला है। मेरे माँ बाप तो उसने पहले ही खोस लिए थे। कोई बात कोनी, देख तू बार बार उन पुरानी बातां ने याद करके आंख्यां में आंसू मत ना ले आया कर। मैं बार बार उन बातां ने तेरे तै दूर करण की कोशिश करण लाग रहा हूँ, भुलाण की कोशिश करण लाग रहा हूँ, फिर तू वे बात कर दे है। तो मैं कित याद राखूं, और तुम याद राखण दोगे? राखण तो कोन्या देंदा, फिर भी घुमा फिरा के ले आवे उन आगे। चल एक काम कर। हाँ। इब तो मेरे धोरै 5-7 हजार रुपये पड़े हैं, चल तन्ने बढ़िया सा अस्पताल में दिखा के दवाई दिला के ले आऊंगा। मन्ने ले ली थी दवाई, चिंता मत करो। उन दवाई तै कोई फर्क तो कोन्या लागदा मन्ने। तो रेस्ट करूंगी, जब हो जाओगा आराम है, एकदम थोड़ी दिख्या करे। रेस्ट फिर आड़े तो पीजी में के रेस्ट हो जाएगा तेरा? तू एक काम कर, म्हारे घरां चाल। आपके करने? आपके मम्मी पापा कुछ बोले कोनी के? ना, मेरे मम्मी पापा क्यों कुछ बोलेंगे? मैं उन तै बताऊंगा ना सारी बात। नू है, एकदम तै तो सारी बात आगे बताई कोन जा, घुमा फिरा के वो तेरी जरूर परेशानी ने समझेंगे। फिर तो आपकी फैमिली सपोर्टिव है। मेरी फैमिली मेरा पूरा सपोर्ट कर रही है। और आपके भाई भाभी, उनने भी कोई एतराज ना हुआ? ना ना, उनने कोई एतराज कोन्या। मेरा भाई तो इसा है, अगर मन्ने कोई चीज मांग ली ना, उस चीज का नाम मैं पाछे लूंगा, पहली वा चीज ले आके दे देगा। अच्छा, फिर तो बहुत अच्छी बात है। कि आपकी इतनी अच्छी फैमिली है और अब आपकी के, वा तो मेरी भी फैमिली बनेगी। चल तो खड़ी हो ले, आजा। बाकी देख लियो आप। देख लूंगा मैं, तू मेरे पे छोड़ दे सब। बता। कितनी भुंडी गर्मी हो रही बाबू, बड़ी मुश्किल तै आग बना के लाया हूँ। अरे गर्मी हो रही जिद्दत है। पसीना। और कुलदीप, पसीना हो। मैं कहूँ, अपणो खाल ने समार लो भाई। वा देख, चारों पांचों गेलां सरसों तक कटे गई। और उन्ने ला के पाणी, उसमें एक बार तो रोटावेटर मरवा दे। उसने कह दिया राजू ने, मार्या होगा रोटावेटर, और पाणी ला के बाड़ी बो दो भाई, अगेती बाड़ी हो जाएगी, तगड़ी बनेगी। बोल लिया बाबू, ये मैं भी कह दूं मेरी। ले भाई, तू बता दे। इबकी बार बाड़ी कोन बोंदे। अरे बावळा हो रह्या के, बाड़ी क्यों ना बोंदे भाई? तीन तीन बार तो चुगणी पड़े है। अरे बाबू, बाजरा मन्ने थोड़ी खुभात सै, डांगरां ने भी घाल देंगे काट काट की पूळी। ओ भाई, खुभात सै ना, उसे 2 रुपये आ जा सै। अर बाड़ी जमींदार ने कदे ना मरण दे, खाद बीज के टेम इसी काम आ जा बढ़िया। अर गुआर बाजरा तो बिध की खेती हो बावळे, लागत लागे ना कोनी लागे। बाबू, इब या बाड़ी भी बिध की खेती हो रही है। अर तन्ने गेलड़ी बार देखा कोनी, सबकी कपास सूख गई थी। ओ भाई, खुभात करणी है कि खुभात कदे ना मरया करे। आई समझ में? जिनने टेम पर खाद पाणी दिया, उनकी तो भाई बाड़ी सही रही, अर जिनने खुभात ना करी, किमे दवाई दुवाई ना ही छिड़केंगे तो बळेगी। बाबू, बात खुभात की ना है, वो एक रोग था जिसके कारण सबकी बाड़ी सूखी थी। अरे रोग था जब बत कहूं सूं, वो रोग आवण लागे जब दवाई छिड़क दे। भाई देख, इब इतना ऐसा है, पहले बिना खर्चे की खेती हो जाया करती, इब थोड़ा खर्चा बत्ती करना पड़े सै, दवाई एक बार फालतू स्प्रे मार देंगे। बाबू, तन्ने तो वो ही काम कर दी, अक रोग आवे ना, जिब भला उसमें दवाई मार दो और किमें, जब आदमी मरे जागा, जिब डॉक्टर का के ही करेगा, नू बता दे ना। ले भाई, ना मानना ना, तो देख, 5 किल्ले हमने ना, तो 2 किल्ले हम तो बोए ले। कुलदीप बेटा, खाद बीज के इसे सुथरे काम लिकड़ जा सै, किसे धोरै मांगण ना जाणा पड़े। बाबू, जिस टाइम पर बाड़ी चुगणा हो ना, उस टाइम पर कोई भी कोन मिला। भाई। हमने जब मैं तो गेलड़ी पे ट्रैक्टर में ले जाए, ले जाए, लुगाइयां ने सारा टोया, कित्ते कोई नहीं मिली मन्ने। अरे तो 2 किल्ले ही तो तेरी माँ अर मैं अर तू अर घर में बहू रही, चुग ल्यांगे अमित रहा। ठीक सै। अमित तो इसा भला लागा कोनी, खेत का काम कर लेगा। भाई। उसका जी बड़ा दुखी पाओ है। जी दुखी तो सच्चा पाप, पढ़नी है बालक का, ये उसने कॉलेज का भी तो काम हो जा है। बाबू, पढ़या तो मैं भी करदा, पर पहले खेत में तो रोटी लाया करदा और पाछे कॉलेज में जाया करदा। अरे सब तो एक जैसी खुभात नहीं होया करे बावळे बेटा। ठीक सै बाबू, तू तेरे बेटा में भेदभाव करण लाग रहा। अमित तै घणा काम तो मैं करया करता खेत का, और आज भी मन्ने करना पड़ा है। अरे भेदभाव कोनी करता। देख, अमित कामयाब हो जाएगा तो भी 2 रुपये अपने घर में आने हैं, और भाई तू कामयाब सै तो भी अपने घर में आने हैं। बता कित जाएंगे? वो कित न्यारा ली जाएगा, वो पढ़ के नौकरी लाग जाएगा तो भी अपने घर का भरण सुधरेगा। ठीक सै। ठीक सै। ये पी तो ले, का, क्या करते? होक्का तो पी लूंगा, मैं कहूं 2 किल्ले का तो बीज लिया जा, अरे उसने कह के आ जा, रोटावेटर मारया होगा। नू बता दे बाबू, उस यादव वाली दुकान पर तो लेना, बढ़िया लेना है। अरे उस जगह ले आइए, अरे कुलदीप कहे। उधार में लेना, नगद में लेना है। तू मेरा नाम ले दिए, आप पे दे देगा तने वो। ठीक। अरे न्यू कह दिए, मेरा बाबू गेलड़ी में ले गया था ना, वो बीज देते बाड़ी का, वो बढ़िया था। बाबू, इबकी बार नया नया बीज आ रहा है, मन्ने तो हाथ कोनी, सारे आपके चलाओ, चला ले। जा तो भाई, देख के कोई बढ़िया सै, वो ले आइए, तू पढ़या लिखा, तने ज्ञान सै। ले, इस छोरे ने भी खुभात कर दिया, जी कटण लग गया इसका। माँ, तेरा बहम हो रहा सै, किम्मे कोना तेरे सिर में। ए बेबे, सारी रात होगी, सुरुळ सुरुळ हो रही है सिर में, नींद ना आई सारी रात। यो खराश हो रहा माँ, खराश के मारे जूझ चल रही है सिर में। अच्छा जी। हाँ। माँ। अमित, नमस्ते बेबे। ये कौन? ये मेरी क्लासमेट है भाभी, मेरे गेल पढ़या करै कॉलेज में। कदे आई तो कोनी यार, आज तक पहला ना लेकर आया तू इसने। आज तै पहला तो क्यूकर लेके आता इसने, ये मजबूरी में आई है बेचारी अपने घर। मजबूरी में? के मजबूरी होगी बेटा इसी? माँ, या बीमार सै। बीमार सै? आजा, आजा, बैठ। बैठ। बीमार सै तो खड़ी क्यों कर रहा, बिठा ही देता। अरे, जाणदा तो होगा तू इसने। हाँ माँ, जाणू, कहण तो लाग रहा मेरे गेल पढ़ै है या, पर इसका बेचारी का माँ बाप कोनी, बेसहारा सै या। माँ बाप कोनी? यार, वे कसूती माड़ी कर रखी है राम ने, बता। ए, तू न्यू कर, पाणी दे दे इन्हें, हाँ? बैठ जा भाई तू। बैठ जाओ आप भी। हाँ, बैठूं मैं। और नू तेरे माँ बाप नू कुकर गए बेबे? पानी ले। मेरे माँ बाप बचपन में ही मर गए थे। अच्छा, फिर तेरी जो लिखा पढ़ाई है, वा कौन देखण लाग रहा है? आंटी, मैं कॉलेज में पढ़्या करूँ और उसके साथ साथ कंपनी में काम करूँ। अच्छा, बहुत हिम्मत आली छोरी है, हैं? बता माँ, पढ़े भी और नौकरी भी करे, माणस पे एक के काम हो पाया करे, तू तो संभाल रही। माँ, या तो नाटै थी, न्यू बोली मैं कोन जांदी थारे घरां, लेकिन मैं समझा बुझा के ल्याया हूँ। एक बार तो या न्यू बोली, तेरे घर के के कहेंगे, आजकल जमाना भी तो दूसरी ढाल का चल रहा है माँ। भाई, जमाना का के है, इंसान इंसान का काम आया करे। और फिर या छोरी बीमार भी हो रही थी, मैं भी इसकी माँ जैसी हूँ। Thank you aunty, जो आपने मेरी मजबूरी समझी, ना तो आजकल कौन किसकी मजबूरी समझे है। हाय, thank you की इसमें के बात होती? इसा ए तेरा घर, इसा ए म्हारा घर। इब न्यू कर, मैं चाय बना ल्याऊं सूं, चाय पी के ना फिर मेरे गेला डॉक्टर के चालिए, डॉक्टर के दिखा के लेके आऊंगी। Our new बता, कितने दिन हो गए बीमार होई ने? जीजी, 3-4 दिन तक बुखार चढ़ा है। तने कोई गोली दवाई ना ली 3-4 दिन तक? ली है आंटी। माँ, मन्ने नू लगे कदे इसका लिकाड़ा ना लिकड़ गया हो, डॉक्टर के लेके जानी बहुत जरूरी सै। मैं चाय बना ल्यूं। सही कहा है। बेटी सुन, इतना डाउन तो ठीक ना हो जांदी ना, तू इसे घर में रहेगी म्हारे गेल। ठीक सै भाई? ठीक सै माँ। और तने क्यां की चिंता लेने की जरूरत ना है। इसने चाय पानी इतना। ठीक सै, पी ले, पानी पी ले बेटी। म्हारे बहू बहुत अच्छी सै, मेरे ते भी घणा ख्याल रखेगी। ठीक है। ठीक सै। माँ, चाय थारी भी बना दूं के? ए, मन्ने तो पी थी, इसकी खातर ल्या दे। हाँ बेटी, नू बता, तेरा नाम के सै और तेरा गाम कौन सा है? आंटी, मेरा नाम मंजिता है और मैं झज्जर ते हूँ। हाँ जीजी, झज्जर तो घणी दूर पड़े सै, इतनी दूर तो रोज आवा जावे तू? ना आंटी, मैं उरे भिवानी पीजी में रहा करूँ, और झज्जर तो मेरा रह भी के रहा है। वो कहा करे ना, काका ताऊ कोई किसे का ना होता, और परिवार भगवान ने छोड़ कोनी राख्या। या बात तो बेटी ठीक कह है तू, नू कहा करे है, मरणिया का जा है सब किमे, दूसरा किमे ना जांदा। तू नू कर, टेंशन लेने की जरूरत कोनी, और उस बहू का कोई एक आधा सूट आंदा होगा, वो पहर के देख ले, और नहा धो, बुखार हो रहा, नहा धो भी करते की। या क्या कापी धरी है आड़े? सुना क्या? हाँ? या छोरी कुण आ रही घर में? या ने अमित की गेला पढ़े है। अमित की गेला पढ़े है? हाँ। पर तो डोड बालकां ने घरी थोड़ी लेके आया करे यार, म्हारा कौन, हम पीजी थोड़ी कर रहे हैं, किराए न करना हमने चढ़ा रखा ने। शर्म ना आएगी? कित है वो अमित, मन्ने दिखा। रुक जा, पहला पूरी बात सुन ले। छोरी के माँ बाबू कोन्या, परिवार में कोई कोन्या, अर या बीमार हो रही थी, अर जाते इसने यो आड़े ले आया। यार, तन्ने नू बेरा के, किमे बात होगी ना, जो किमे और ओड बड़ा अमित हो रहा, अमित बालक थोड़ी रह रहा है यार। मन्ने बेरा से, बालक कोन रह रहा। एक बात बता, अगला घर में ही तो लेके आया है, तो बाहर तो कोन लेकर रह रहा, जो गलत सोचेगा कोई। अरे 70 बात बन जाओगी गली में, तन्ने बेरा के कहोगे, अपने घर की बेइज्जती हो जाएगी। गली में जरूरी है साची बात बतावांगी? कह दूंगी मैं, मेरे ताऊ की छोरी, चाचा की छोरी, बस बात खत्म। एक बात बताऊं, झूठ झूठ हो है और सच हमेशा सच रहो है। कै दिन लगोगी इस बात ने? या सारी हाण थोड़ी ना रहेगी अड़े। और? ये तो बुखार हो रहा है बेचारी के, बीमार से, 3-4 दिन में चली जाएगी। तो यार बीमार से तो अस्पताल में ले जाओ रे, घर न ल्याण का कौन सा मतलब था, बताइए एक बार। फिर हम दिखा लिया इन्हें, इन्हें नू सोची, अगर माँ के बीच में और भाभी के बीच में रहेगी ना फैमिली में, तो जल्दी ठीक हो जाएगी। मैं थमने ना एक बात बताऊं, इसने अमित के धोरे ठीक से अस्पताल में दिखा ल्याए, दवाई दुआ ल्याए, फिर जरूरत पड़े तो फिर चल जियो, एकली नहीं छोड़ दोगे उरा। एकली कौन छोड़ेगा इसने? एक बात बता, घर में कोई ना कोई तो रहे, के तो माँ रहेगी और के मैं रहूंगी। टेंशन वाली कोई बात कोनी, अर इसी छोरी से भी कोनी या, ठीक से? माणस का देखते ही बेरा पाट जाएगा रे, किसा है। तने एक बात का बेरा, सूधी छिपकली घणे मच्छर खाया करे। एक बात बताऊं? मेरे ब्याह ने भी कई साल हो गए हैं, ठीक से, इतना तो परख मन्ने भी होगी है माणस की, कौन किसा है और कौन किसा ना है। आदमी का पहनावा अर शकल देख के ना जज नहीं करया करते, बेरा कोनी कौन आदमी किसा लिकड़या हो। मेरी बात कोन माननी है, फिर माँ गैल बात करवाऊं, माँ तो फिटवा दूं। कर लूंगा मैं माँ तो बात, उरे होगी। लड़ाई करण की कोई जरूरत ना है घर में, माँ तो बात कर लिए। एक बात बताऊं, माँ ने कही हो, 3-4 दिन तू आड़े डट जा, ठीक होकर चली जाइए। माँ में दिमाग तो सै कोनी, नहीं तो ओड लुगाई नू कहा करे, बेटी देख, तेरे घर जा, घर ना तो और कोई रिश्तेदार कोई तो होगा, मामा फूफी के, नू थोड़ी है कि यार दूसरा घर ही मान ले, ठीक सै भाई, सेती पड्डा है, तो इतनी होया करै, हम थोड़ा क्यों अस्पताल में ले जावै या फिर इसके घर ही छोड़ आवै। यो कौन सा मतलब है? कौन है? कोई कोन्या है बेचारी के, कौन देखभाल करेगा उसकी? गेले वह है, गेला पड्डा है। इसी या अनाथ कोनी थी, अक इसका कोई कोनी आगे पाछे। ठीक सै, मैं करूंगी माँ तै बात, ना तो थम कर लियो, कह दूंगी। माँ तै बात। बेरा कोनी यार, सब किमे समझदार, तो थारा दिमाग कड़ै जा रहो है। इब मैं कहूंगा ना, मैं बजा दूंगा इसने हाथ पकड़ के। ना, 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 मत करिए। अपने भाई का भी सोच ले, देख, उसकी भी इज्जत सै किमे कॉलेज में, काल नै किसे और दोस्त नै बेरा पाटा है, के सोचेगा? यो ए तो डर लग गया, कहूंगा ना, पाछा वो टै टै करदा हांडेगा। उन्नै नू समझ कोनी कि मेरा भाई भी है घर ही। न्यू बताओ, के काम की कहो थे, ला काम कर दूंगी मैं। किमे काम कोनी, मेरा दिमाग खराब कर दिया। कित्ते बिराणा घूम ठट्ठा की ला हो रहा। नू ना बोल्या करे, ठीक सै, नू नी बेरा माणस में कद में क्या चीज बन जावे, के बेरा सदाई माँ बाप थोड़ी ना जिया करे। अर अगले के बचपन में मर गए थे, इब या एक टाइम तो पढ़े है अर एक टाइम नौकरी भी करे सै, अपना पेट पाल रही है। देख, मन्ने तो किमे सही लाग रहा कोनी, बाकी तेरी समझ है, जो मन करे थारा वो करो, मैं तो किमे कोनी कहूँ, ठीक सै? किमे गलत हो जाएगी ना तड़कै, जिब बूझूंगा, सोच लियो एक एक नै थम। चलो, रोटी घाल के दे दो। रोटी घाल के दे दूँ, नुए रह गई तो खुआ दोगे मन्ने, मांडे तावड़े थम ही तो। ते नहाया पाछे गात खुल्या है, न्याल हो गए नहा के। अर उस मंजीता धोरे मन्ने 2 घंटे पहले फोन करया था, आई क्यां तै नी वा? आंटी नमस्ते। नमस्ते। आ गई बेटी? हाँ आंटी। मैं तो कई देर होगी तेरी बाट देखण लाग रही थी, कड़ै रह गई थी इतनी देर रास्ते में? बस आण में टाइम लग गया, पीजी पर थी, चाबी दी। अच्छा, तो जब तै म्हारे घर तै गई है ना, म्हारा जी ए ना लागता। नू करे था जी जणू बुला ल्यूं उसने अर बात कर ल्यूं घणी ए सारी। या तो है ही आंटी, आदमी धोरै रहण लाग जाए ना तो उसकी आदत पड़ जावे है। मन्नै दिखे तेरा भी जी लाग गया था उरै घरां, है ना? हाँ, क्योंकि पीजी में तो है ना, दो चार छोरी तो एक साथ कमरे में रहवे हैं, पर वाए बात है, कौन किस तै बोले है? हाँ बेटी, एक बात बता, तन्नै म्हारा घर पसंद तो आ गया होगा? हाँ आंटी, बढ़िया है। अरे तेरे तै एक बात पूछ ल्यूं, कई दिन हो गए मेरे मन में चाल रही है, जे तू बुरा ना माने, मैं मेरे बेटा अमित तै तेरा ब्याह करवा द्यूं, किसा करो है? आंटी, जिसा आपने ठीक लागे, उसा कर। देख बेटी, तू राजी हो ना, तो ए हाँ करिए। देख, जिंदगी तो हम दोनुआं ने बिताणी है, हैं? म्हारा के है, म्हारै बड्डी बहू आ रही, बहुत भाग आली आ रही, टेम तै सुथरी दो रोटी खवा दे है। अर मैं नू सोचूं, उसे वर्गी मेरा अमित को राजे ने गंगा सी नहाई जाऊं, फेर मन्नै गुण तेरे में लागै सै। आंटी, गुणां का तो मन्नै बेरा कोनी, बाकी जो आप मेरी खातर फैसला लोगे ना, शायद वो गलत कोनी लो, क्योंकि तमने भी बेरा है कि मेरे गैल ने तो माँ बाप थे कोनी, जो कुछ हो, मन्ने तो तम ए मान राखे हो। हे मेरी बेटी, जिंदी रहो। ठीक सै, मैं बड्डी बहू तै अर तेरे बाबू तै बात कर ल्यूं, अर तू ही मन्नै आंटी नी, माँ कह्या कर, मन्नै घणा ही अच्छा लागै है। ठीक है माँ। ठीक सै, इब तू जाइए ना, उरे मंगवा लिए अमित तै सामान, उरे रहेगी। तो इब्बे माँ? और कपड़ा लत्ता सिमावांगे और सारी तैयारी करांगे, तो टाइम तो लग ही जाएगा उनमें। ठीक है, पर आपने इस बारे में अमित तै बात करी है? मन्ने के बात करनी उसमें, अमित ने तू मना लेगी। अरे इसी सी बात मैं कहंदी सूं, तेरी लागूंगी, हैं? उसकी भाभी ने कह दूंगी, तू कह देगी, मान्या मुन्या होगा वो तो। ठीक है, जो आपने ठीक लागे वो कर लो। ठीक सै, मैं देखूंगा बहू कड़े जा रही है, आज तो उससे बात कर ल्यूं, वा भी राजी हो जाएगी, वा भी पसंद करे तन्ने घणी है। इतने रपिये ला दिए, वो ल्या दे, वो ल्या दे, इब यो हालदा टहलदा ने क्या मत के चाल गया इसका। ओहो, यो नीचे लगड़ गया, चाल के था। बस तन्ने तो घर में आंदे है ना, किमे न किमे सामान का हाथ लाए बिना रहा ही नहीं जाता तेरे। अरे किमे न किमे के, वो बहू ने टेक दिया, बोले, बाबू यो घूमता है कोनी सुखाण वाला इसका। करते हैं, देखिए सारे हाथ रेत में कर लिए। ठीक करवा के ल्या के दूंगा, वो बहू दुखी हो रही। ओहो, बहुआं की तो बड़ी फिक्र है तन्ने। ओए, क्यों ना की, बालकां की फिक्र है, हैं? ये कोई बेगाने बालक सै भाई, फिक्र ना होगी हमने। तू एक बात नोटिस नहीं करदा, आज मैं जब राजी हो रही हूँ, नू नहीं पूछदा क्यां तै राजी हो रही है। ले, ये बता दे, क्यां तै राजी हो रही है? धर दे इसने, मेरी बात सुन ले तू। घाल दे इसने। ठीक करवा के ले आऊंगा इसने। ठीक नहीं तो मेरी बात सुन। ले, तेरे लिए बता दे पहले। मन्ने एक फैसला लिया है। तू फैसले लेण लागी? तन्ने भी फैसले लेण आणे आगे के? क्यां तै? नू बता, जब अपना कुलदीप ब्याह था, बहू ने देख के आई थी, वो फैसला मेरा गलत था? अरे फैसला तो गलत कोन था, बहू तो सुथरी पसंद कर आई थी। फिर कमी कड़े रहगी, बता? इब के फैसला कर दिया तन्ने? इब मन्ने नू फैसला कर दिया, जो अपना वा मंजीता नहीं आ रही थी? हाँ। मन्ने आज वा फोन करके बुलाई है। वा मंजीता बुलाई है? हाँ। क्या खातर है? देख, अपना घरां कितने दिन रहगी, सारयां का जी लागी थी। अर मेरा तो मन नै भागी वा छोरी। अर मन्ने सोच्या क्यों ना अपना ममित गेल उसका ब्याह करवा दूं। जा ना बावली, न्यू किसे की मजबूरी का फायदा नहीं ठाया करे। अर अगली क्यों मानेगी इन बातां ने? मानेगी नहीं, वा तो मन्ने मना ली। अर सुन ले मेरी बात, आगे तै मन्ने मोटा दिमाग की नहीं कह देगा। अर के कह था, उसकी मजबूरी का फायदा ना ठावे, उसकी मजबूरी का फायदा नहीं, उसकी मजबूरी में सहारा दिया है मन्ने, अर वो भी माँ का। ले चल, ठीक सै, तन्ने तो ऊं ही मोटे दिमाग की कहूँ मैं, सही कह है, तू तो स्याणी पड़ी है। चलो बढ़िया, हाँ, पर एक बात बता, गाम राम ने के जवाब देवांगे? वो भी जवाब है मेरे धोरै। शहर में करांगे छोरे का ब्याह और 15-20 आदमियां ने ले जाएंगे। आजकल बतेरे ही पैलेस पुलेस खुल रहे हैं, बढ़िया सुथरा ब्याह करांगे। 15-20 आदमी में सुथरा ब्याह हो जाएगा, हैं? किमे रिश्तेदारी हो जाएंगी और किमे तेरे कुणबे आले हो जाएंगे। फिर उड़ै न्यू किस तरह बतावांगे कौन इसके माँ बाप सै, कौन ना सै? नू कोई ना पूछदा, तू ही दिमाग में बेरा नी के ले बैठा रह है। चल ठीक सै ले, इतना तो सोच स्कीम बदलांगी, देखी जाएगी कि मैं सोचांगे कोई स्याणा आदमी ने करांगे बात। तू नू बता, सारा काम बढ़िया हो गया ना, पसंद है ना थारै? अरे पसंद ना पसंद है मेरा तो। अरे मैं नू कहूँ था, वो कुलदीप के सुसराड़िये तो भ्याणी शहर में तो रहूं। ठीक सै, उन्हें बुला लेंगे। ठीक है। अरे सुन, आजकल कोई बुरा ना मानता, छोरा छोरी आपस में पसंद कर ले हैं। चल ठीक सै, ले बढ़िया है, यो भी रिश्ता हो गया। बालक वैसे समझदार सै, मन्ने तो ज्ञानी बहुत लागी। इब आपां फ्री होगे, ठीक, न्यू कहा करे, बालक ब्याह पाछे माँ बाप फ्री होया करे। अच्छा, तन्ने इस आजादी खातर छोरे का रिश्ता करया के? तू मेरे पर सारी हाण खार ना खाया कर माणस है, ठीक है? हो लेण दे मन्ने भी कदे बेली, आ जाएगा मन्ने सांस, टेंशन रहा करती छोरे की, कि यो कद बराबर का होगा। इब मिट गई। और इब तो जमा मिट गई, न्याल हो गई कती, बस। गंगा सी नहाई गई। ठीक सै, बालक भी अपनी पसंद का आ गया, इब करवा लिया उसने ठीक। ए, तू धर दे इसने, करवा ले आवांगे, इब तो तू है ना, नू कर, ब्याह की तैयारी कर ले। तैयारी के करणी सै? टूम टाम कोनी बनवाणी, हैं? आजकल बणी बणाई आऊं, सुनार के गए और जो पसंद आई ना, वह लिया, रुपये का खेल सै। तो फिर सो आढ़ती कै तै पीसे तो ठा ल्यांदा। रुपये भी आ जाएंगे, सारे काम हो जाएंगे। पहले बामण ने बूझांगे कद की तारीख लिकड़ेगी और उसका पाछा करांगे। न्यू आवड़ा तावड़ा मत ना करे। ना, या तो तू सही कह है, आजकल तो बामण ने दिखा के ना करवावां सारा। शायद मोटे दिमाग की है। फेर लग गया मन्ने मोटे दिमाग की कहणे, सुधरे कोनी तू भी। तू सही बात करती करती आडी करण लाग जा, जितना मोटे दिमाग की कहूँ हूँ। बोली तू बामण ने भूल गई थी, अक ब्याह भी कढवाणा होया करे, पहले बामण ने बूझूंगा, बालकां मेल जोल मिलवाऊंगा, बामण कने फेर करूंगा इस काम ना के। देख लिया मन्ने तेरा, दो बहू घर में आ जाएगी, अर है ना तड़कै ने थोड़े दिन बाद पोते पोती आला हो जाएगा फिर, लेकिन यो माणस लड़ना कोनी छोड़ता। देख स्याणा, मन्ने बहू आगे तो ना कहिए, ना मेरी आडी बात करनी छोड़ देगी ना, तो मैं तेरे ते गुड़ना भी छोड़ दूंगा। ठीक सै? मैं तो कड़े तेरे ते आडी बात कर दी, सारी हाण सीधी बतलाऊं, तन्ने टेढ़ी मेढ़ी लागी जा। तेरे तो बैठना ही गलत सै। वो भैंस्यां ने बांध गई, घाम आ जा, डोली नीचे उठानी। सारा कर करा के ना आराम तै बैठी सूं। तो भी चोखा। घर का काम की तो मन्ने टेंशन है कोनी। मेरे तो ये भी याद आई, माँ भैंस तो घाम में बळदी होंगी। ओ, तेरे भरोसे रह है भैंस। सारा दिन डवालो सूं, एक दिन ना जाण पाऊं ना, जब न्यू कह दे है। रहण दे, कपड़े का एक माटी का, क्या है, तिनका भी नहीं लागण देंदा, और न्यू कसा काम करूं हूं मैं। ले, लत्ता छींट ना लागे तो मतलब काम ना करे हम लगते। आहो। देख, सुथरा ओढ़्या पहरया है, पर कमाई भी नहीं। हाँ। सारा दिन होक्का पीण तै अर ताश खेलण तै फुर्सत लागे, जब तू डांगरां ने संभाले। छोरे दो सै लड़दू सै, इब तो खेलूंगा ताश। जुकर तू छोरयां की मरोड़ करे है ना, मन्ने बहुआं की मरोड़ सै। ओहो, ठीक सै, कर ले देवी। ठीक है। इब कड़े जाएगा, चल के नू तो बता दे। एक बार बरथा जाके आऊंगा, बता तो दूं, छोटे छोरे का भी रिश्ता कर दिया। देख, वो तो मेरा यार ही सै, वो तो ना बताऊंगा ना, फिर मेरा रोटी हजम नहीं होगी। भरथा बिना तो तेरा कड़ी जाण नै जी ना करदा। देख, बूढ़ा आदमी सुन कर राजी हो जाएगा, बता के आऊंगा या बात है। ठीक सै, किमे ले जाइए। जैसे अपनी कोई गीत गा लेना। तू मेरे मेरे देवर की चलेगी। ले देता है। कित गई? हाँ यार। ये बेटी सारा तो पहले। हैं? सारा तो पहले मेरा देवर टोहवैगा। ठंडे है जी। यो हाथ के नीचे दाब रहा था। ना, ना, हाथ के नीचे करना। देख, उसका नियम का नहीं घेरा सै, बहू जान करके। ना माँ, मन्ने देख मिलाई सै। देख कि आपस में तो बाज रहा है। आराम से, आराम से। सही कही। देख ले, मेरा देवर तो कोई मुट्ठी खोल के भी दिखाण लाग रहा है, तेरे तो देख ले, खोल। ले। ए, ले दो। यो आखिरी है बस। ए लो, जिसने टोह दी उसकी चलेगी, मेरे देवर की चलेगी। ले, जीत गया मैं। पहरा दे उसमें। कौन सी आंगली पर आया तेरे माँ? इसमें। इसमें? सही तरी आगे ना हाथ कर ले देवर। खाली ना जावे। तमने नेप की कोन बनवाई थी के? नेप की, नेप की बनवा राखी सै। ठीक सै। ए, ठीक सै, लुगाई जाण लागी, मैं दे दूं मैं। ए माँ, दे, मैं ही देखाऊं, सुधर जा। दे। Our new करिए, यो गाय का खुट्टा में नहीं दाया ये। नुए करूं मैं, काकी ने एक बार रोक ल्यूं सूं। ठीक सै, बोलो सुना। चल बेटी, खड़ी हो ले। Our new कर, एक सोण और रह रहा है, वो देवर बैठा कर गोड्डा में, और करवा जा। आज तक की लाइफ में आपने मेरा बहुत साथ दिया है, इसकी खातर आपका बहुत बहुत धन्यवाद। और मेरी तो जिंदगी में कुछ भी ना था, आपने इस जिंदगी में उजाला कर दिया। माँ बाप की जगह माँ बाप मिल गए, आपके भाई भाभी, भरा पूरा परिवार, और बहुत अच्छा है सच में। बहुत अच्छा तो है, जिस तरह मन्ने तेरा साथ दिया है ना, न्यू एक कहण मेरा तू भी पुगा दिए। जिस तरह माँ बाप ने तू स्वीकार करी है ना अपनी बेटी का रूप में, बहू पाछा माननी इनने तू, पहले अपनी बेटी माननी है। बस इनकी इज्जत राख दिए, कदे भी इनकी आंखां में आंसू मत ना आण दिए। ना जी, मैं इसा कोई काम ना करूं जिसते माँ बाप ने दुख तकलीफ हो गया, और इनने दुख तकलीफ हो गया तो मेरे धोरै और सै भी के। न्यू कह्या करें, माँ बाप का दर्जा तो भगवान के बराबर हो है। ये तो तेरे अच्छे संस्कार हैं, बता तेरे माँ बाप भी कोन थे, फिर भी तन्ने बहुत कुछ सीख राख्या है। मन्ने शायद पिछले जन्म में कोई अच्छे कर्म करे होंगे जो इस जन्म में तेरे वर्गी समझदार सुशील बहू मिली। ना, अच्छे तमने नहीं, मन्ने करे थे जो आप मिले। अगर आप उस दिन मन्ने घर ना लेके आओ ना, तो के बेरा मेरे भी मन में नू रह जावे कि इसका घर परिवार कैसा होगा, के होगा। पर सब कुछ बहुत अच्छा होया। बावली, ये तो न्यू कह्या करे, किस्मत के लेख हो हैं, जड़े भगवान जोड़ी बना दे है, उड़े तो ब्याह होया करे। न्यू लगा ले, भगवान ने अपनी किस्मत में या लिख राखी थी। या तो है, आपां ने लव मैरिज अरेंज में बदल दी, किसे ने बेरा भी कोनी। हाँ, या तो है ही। बाकी आजकल तो अखबारां में देखती भी होगी, ये मैरिज चाल्या कोन्या करें। किसी की बातां मत आके और मन मुटाव मत ना कर जाइए। मैं पागल हूँ के जो किसी की बातां में आऊंगी? आपने जितना मेरा साथ दिया है ना, इतना कोई किसी का साथ कोनी देवे। आप हर वो काम करो जिससे मन्ने खुशी मिलती हो। बस तो मैं न्यू कहूँ, इब तू नौकरी करण ने रहण दिए, तू अपने घरां रह, माँ बाबू की सेवा कर, काम एक बात बताओ, घर का और बाहर का दोनों काम एक साथ ना हो सकते के? मैं पहले भी तो दो दो काम एक साथ करया करती, पढ़ाई भी करया करती और नौकरी भी। अर इब तो तमने बेरा है कि मेरा नौकरी में पद भी ऊंचा हो जाओगा और मेरी तनख्वाह भी बढ़ जाओगी। सुबह घर का काम करके चली जाऊंगी, शाम ने अपना आके कर लूंगी। यार, काम की तो कोई दिक्कत कोनी थी, फिर न्यू है ना कि मैं तो घर का काम हो जाएगा और फिर तू नौकरी करण जाओगी, दोनों तरफ का बर्डन तेरे ऊपर पड़ेगा। कोई बात कोनी, मैं न्यू चाहूँ कि जिंदगी में मैं आपका साथ दूँ आपका सहारा बनूं। ठीक है, अगर तू नौकरी करण में खुश है तो तेरी खुशी मेरी खुशी है। ठीक है, आज तक आपने मेरी कदे कोई बात ना टाली है, हर बात ने मान लो, इतना क्यों समझो तम मन्ने? बस, जब भी तू कोई बात मेरे तै कह दे ना, मेरे तै नाट्या ही कोन्या जांदा। मैं तो डर गई कसूती, मखा ये भी कौन आ गया, बता, ओ ढाणे भी कौन आया। इतनी क्या डरया करे? डर तो लागे, एकदम तै आप आए, आपने पायां की आवाज भी कोन्या करी। मैं न्यू कहूँ हूँ। हाँ। सारे काम हो लिए हैं, ब्याह भी हो लिया, आवाजाही भी हो ली, और कति एकदम बढ़िया ब्याह निपट गया, जमा कीड़ी का भी खुड़का कोनी होया। या बात तो सही कहे यार, देख, न्यू कही थी अपणे रिश्तेदारां तै जितने प्यारे थे, बेटा दारू दूरू मत पियो। अर देख, वही काम करा, रिश्तेदारां ने बढ़िया बात मानी अपनी, है ना? किसे ने भी, मन्ने तो पहली कह दी थी, मखा पीणी है ना, ब्याह तै 10 दिन पहली पी लो, और चाहे एक महीना पाछे पी लियो, कोई दिक्कत कोनी, लेकिन ब्याह में तो पीणी है नहीं किसे ने। ना, फिर न्यू बताऊं, अच्छा सा ना लगता। इंगे ना गिरते पड़ते हांडैं, फिर उन्हें संभालां के अपने ब्याह ने संभालां। और के, तन्ने न्यू बेरा है, मेरे पां तो ना जमा भूंडी ढाल चस चस करे थे यार, बस चा इतना चढ़ रहा था, पूरा एकले नहीं संभाल। ओए जा, मेरे भी बहुत दिनां तै न्यू थी, कद मेरा देवर का ब्याह होगा और कद मखा तू रंग चा करेगी दे। तन्ने तो जमा नच्चण में तोड़ पाड़ रखे थे। क्यों ना नाचूं, एक तो देवर सै, उसके ब्याह में भी ना नाचूंगी तो और के पड़ोसियां के नाचूंगी जाके। सही हो गया, बेरा के है। अमित के मन में न्यू कोनी होगी अक मेरे ब्याह में रंग कोनी लग गया। या बात तो सही। फिर लाडला कोडला एक देवर सै मेरा। अपना फर्ज था, वो आपां ने पूरा निभाया, पर इब मैं तन्ने एक बात और कहना चाहूँ। हाँ। देख, ब्याह तै पहली ना, जितनी बार भी घरी आई, कोई दिक्कत कोनी, जब तो भाई वा बालक थी, अर इब वा इस घर की छोटी बहू होगी है। या तो है। तो है ना, बाई चांस मान ले काम कुम ना भी आवे, तो न्यू कोनी कि तू उसके ऊपर डांट मार देगी। पागल हो रहा है के? छोटी भाणजी सी है मेरी वा, आराम तै कह करवा लूंगी उस पै काम, वा नाटै कोन्या काम नै। नाटै तो कोनी, मान ले भाई ना आवे काम करणा, तो तू उसके सिर के ऊपर चढ़े, इसा काम भूल के भी ना करदिए। ना, ना, इसा काम ना करूं मैं, पागल कोन्या। और सुन, जै 1% भी उसके मन में जै किसे ढाल की द्वेष भावना आगी ना, या तेरे मन में आगी, अर एक बार बिगड़न लागी, तो फिर बिगड़ दिए जाओगी। मैं तो पहले ही समझाऊं, बस अपने प्रेम तै रहियो दोनों, थमने लेण की टेंशन ना देण की ना, ना किमे और किमे भड़क, सारा हम करने लाग रहे हैं काम धाम, तो अपने मिलजुल के रहियो कति, सगी भाण की ढाल रहना तुमने। तो घर में सां ए हम तीन जने, माँ है, वा है, मैं हूँ। इब हम भी आपस में लड़ांगे तो लड़ाएंगे भाई। देख, थारी तो मैं कहूँ कोनी, बाकी माँ की जरूर कहूँगा। माँ तो है ना, थमने कति अपनी बेटियां जिसी समझे। या बात तो सही। बस माँ के भी न्यूए टेंशन थी, अक इसी बहू आ जावे, सुथरी ढाल अपने परिवार में रल मिल जावे। अर देख, सही आगी। और एक बात और सै, पहले तो आवाजाही रही तो हमने बेरा भी पाट गया, किसी का किसी का ना है। और ऊं रिश्ता करके ब्याह करा और बेरा नहीं किसी आवे और किसी ना और आवे। किसी आवे और बात छोड़ उन बातां तो, तड़कै अमित तै कह दे रहे, अक मेरी पसंद की बहू कोनी आई, मेरी तो मानी कोनी, मेरी तो बूझ कोनी करी। ये सही हो गया। राजी हो, जमा राजी हो भी, और खुश है। इसकी मनपसंद का ब्याह है, और मनपसंद का जो इसने कही ब्याह में खर्चा लगाने की, वो काम हो गया। और के मांगे भी म्हारे पै, बस न्यू है, इब अपना सुथरी ढाल अपना बसाओ, रसो बसो, अपना राजी तरियां बोलो घर के ना, और कुछ नहीं चाहिए। हाँ, और सुन, मान ले यार ड्यूटी पे जाओ है, तो काम का बर्डन, ऑफिस का काम का ऐसा हो जाया करे, कदे मान ले थोड़ा मूड खराब हो तो तू न्यू कह मेरे तै तो बोलै कोनी और किमे और किमे, तो अपना सारी चीजां समझदार बन के हैंडल कर लिए तू। ठीक सै। हाँ। इस तै मैं इतनी काम की ना कहूँ, क्योंकि ऑफिस में भी इसने बतेरा काम हो जाए, थकान हो जाए भाई। ठीक है, अच्छे अच्छे माणस का हो जावे, घर का मैं अपने आप संभाल लूंगी, पहले भी तो संभाला करती, इब किमे न्यारा हो गया के? अरे बस, या बात सोच लेगी तो किमे रोला नहीं कोनी। ना, ना, काम के ऊपर वो कोई ना है। एक आध दिन की छुट्टी होगी किमे करवावेगी तो करवा देगी, ना तो टाल सही। भाई एक दिन उसने भी छुट्टी चाहिए। अरे ठीक सै, छुट्टी होगी उस दिन मार्केट मुर्केट में जाण दी रहो, या अपने कपड़े लत्ते ल्यावणे, इसने शॉपिंग का बहुत शौक सै। वो तो मने बेरा है, इसने शॉपिंग का, टूमां का घणा ही शौक सै। अरे मने इसकी सारी टूम है ना, इसने दुकान में ले जाके ना सारी बनवा दी थी, इसकी पसंद की है। और जो और किमे बनवाऊंगी तो बनवा लेगी, हम के कहवां सां। हम बे और किमे क्यों बनवाओगी? तन्ने न्यू बेरा है, तेरे तै भी ज्यादा टूम घली इसकै। अर बाकी भाई जब फेर भी बणवावांगे, तो ये मियाँ बीबी जाणै, अभी तो किमे कहवां कोनी। देख, मेरे तै फालतू घल ली हो टूम, चाहे मेरे तै कम घल ली हो, के है, बात तो बराबर है। वा भी इस घर की बहू सै, मैं भी इस घर की बहू सूं। अगर मन्नै जरूरत पड़ेगी पहरण की, तो मैं उसतै लेके पहर ल्यूंगी, के हो जाएगा? ठीक सै, जब बाई चांस उस कन किमे चीज ना भी हो ना, तो तू खुद दे दिए जो चीज तेरे कन हो, नाटिए ना, किसे हाल में भी। मैं तो तेरे तै या कहूँ, बस नू नहीं होनी चाहिए, कोई मेरे तै नीचा दिखाया है, मेरी इज्जत कोनी करी, वे चीज। अच्छा। देख स्याणी, मेरे बर्दाश्त नहीं होंगी। अच्छा ठीक सै, मैं काम कर ल्यूं रसोई का, निपटा ल्यूं इन्हें। इब तो रिश्तेदार गए हैं। ना, ना, मैं आप करवा ल्यूं, जाओ। नू ज्ञान करिए, उनकै ना पड़ोसियां मिठाई मिठुई बच री, वा बांटिए। ठीक सै। इब रात नै किसकै मिठाई बांट कै आऊंगी मैं। ए तानिया। हाँ माँ। के करण लाग रही? माँ, मंजीता के और मेरे घणे लत्ते हो रहे हैं और थरले बेटे के भी, धोण लाग रही थी। ए, मैं नू कहूँ थी, एक बार मेरा सर में मालिश कर दे। माँ। मेरा ना सिर जमा ए दुखण लाग रहा है। तन्नै बेरा है, मंजीता ऑफिस में जावै, उसनै कपड़े धोणे जरूरी है उसके, और धो के ना प्रेस कर दूंगी। ना वा बात तो ठीक सै, फेर नू है मालिश करके धो दिए, मन्नै भी धोए थे और दिन सी। अच्छा। उसनै काम घणा हो जे बेबे ऑफिस में। माँ, काम तो हो जा, देह कितनी टूटै है। सही कह है। काल शाम नै तो मेरे तै नू बोली, "दीदी, आप पां दाब दो मेरे।" मखा, "ए कोई बात कोनी।" फेर नू बोली, "मन्नै शर्म तो आवै आप तै कहंदी ना, पर के करूं, मेरी देह घणी दुखै है।" मखा, "चल कोई ना, दाब दूं, के लागै है माँ, हैं?" चल, वो तो ठीक सै, थारी आपस में बणै है, तो बेबे वो ताम संभाल लियो। माँ, क्यों ना बणेगी? देख, मैं उसनै अपनी छोटी भाण मानू हूँ, अर नू कह्या करै, छोटी भाण तो बाळकां बराबर होया करै, अर वा बाळकां बराबर ही सै। अपणे घर में कोई बाळक सै भी कोन्या, वो सही सै, खिलौना सा पा रह्या मन्नै तो। हे, या बात तो तू ठीक कहण लाग रही है। जिस दिन तै वा इस घर में आई है, उसनै बहू नी, बेटी बणा के ल्याई हूँ। ए माँ, तेरै भी न्यू टेंशन थी, घर में बस दूसरी बहू बेरा किसी आओगी, तेरे जिसी आ जाओ, आगी नै मेरे तै भी बढ़िया, देख ले। ए नू कह्या करै बड्डा स्याणा, जिठानी नै काढी पार अर पारम पार। या बात तो सही माँ, देख, अपणा मान के चालै है ना अपणे सासरे नै, जब ए घर बस्या करै, अर घणा यो पीहर का लोभ में नहीं करणा चाहिए। ना ठीक कहै बेबे, देख नू भी उसकै किमे ना था पीहर में, हैं? अर उसनै सारा परिवार मिल गया, वा भी खुश अर आपां भी खुश। मेरे भाई तै बताई थी ना माँ मन्नै। हाँ। माँ इसकै भाई भुई भी कोन्या भाई। तो नू लग फेर के बात होगी, मैं रे यार, मेरे धोरै राखी बंधवाणा आवेगा ना, जब नू कहता इस धोरै मैं राखी बंधवा के जाया करूँ। ए बावली, उनकी रीस ना होवै, घणे बढ़िया माणस मिल रहे हैं। हाँ, या बात तो सही है माँ। अर नू कहवै था, इब कोथली देण आऊंगा। अच्छा। नू कहवै था, उसकी भी लेके आऊंगा गेल्यां, अर उसनै कह दिए, अगर हो सके तो उड़ै तै ऑफिस में तै छुट्टी मिल जाए ना, तो घर नै रह लेगी, उस दिन मेरे तै मिल लेगी। ना, वा तो बात उनकी ठीक सै, उनका बड़प्पन है। हाँ। तेरा और उसका के किसने बांड्या है? माँ, मेरा जो सै, वो सब किमे हिस्से का सै। बता, मन्नै कित लेके जाणा सै गेल्या? ना, ठीक सै, तू नू करिए, कपड़े तो मशीन में गेर दे, सर्फ गेर दे, घूमेगी इतणै तू मेरा सिर में हाथ मार दिए। माँ, इसमें पाणी ना घाल रख्या मन्नै, पाणी घाल लूंगी। नू करूं, पहले है ना, तेरा मालिश ए कर दूं। ले आजा। अच्छा, मतलब, मेरा कहण तो टाल दिए कोनी। अमित। हाँ भाई। ऊपर के कर गया है? अरे, वो पाणी वाली टंकी है ना, उसका वाल्व बंद करके आया हूँ। उसका वाल्व क्यां तै बंद कर गया? बाथरूम में टूटी खराब हो रही है, वा ठीक करूंगा। तेरे तै हो जाएगी ठीक? ना हो जाएगी, वो खोल के चेक कर लूंगा। बता दिए ना, वो प्लम्बर आला मेरा जानकार है, सोनू मिस्त्री, मैं उसनै बुला दूंगा। देख लूंगा भाई, जरूरत पड़ेगी तो तेरे तै बता दूंगा। हाँ, ठीक सै, तेरे तै हो तो ठीक, ना हो तो फिर मैं उस कन फोन कर दूंगा। ठीक सै। और मैं तेरे तै किमे बात कहना चाहूँ हूँ। कह दे भाई। देख अमित, तू मेरे तै छोटा है, ब्याह दिया थ्या दिया, सारे काम सही हो गए हैं। इब तन्नै मैं इतनी बात बताऊं भाई, जै धणी भी रहा बीच में, भगवान ना करे इसी हो जा, लेकिन आज ती तो इसा कोई आदमी है नहीं जिसकी तू तड़ाक ना होई हो। बाई चांस थारी किमे हो भी जा ना, तो अपनी बैठ के सुलझा लियो। इसका मतलब यो कोनी कि थम लोगां नै तमाशे दिखाओ। ना भाई, ना तो वा इसी अर ना मैं इसा, वा मन्नै आच्छी तरियां जाणे है। अर बाकी भाई, तू समझाणिया रह्या, कोई इसी कुसी बात होगी तो मैं तेरे तै आगे कर लूंगा। ठीक सै, और दूसरी बात या भाई, या जाओ ड्यूटी पर, तो बाळकां नै कह दिए, सवेरे टाइम तै चल जा और सांझ नै टाइम तै घर नै आ जा। भाई, सवेरे क्यों तो ये जो अपने पड़ोसी नै बहुत भले आदमी हैं, तन्नै बेरा छोटी छोटी बातां ही बड़ी बड़ी बना देंगे, यानी कि ओड़ बात होगी तो ओड़ बना देंगे। इसका मतलब यो है अपना बच के रहो। भाई, तन्ने बेरा है, गाम राम का के सुहान होया करे। इब या नौकरी लाग रही है, सवेर तो मैं इसने ड्यूटी पर टेम सर छोड़ आऊं। इब रात ने कई बार ओड़े राख ले हैं ऑफिस आले, ओवरटाइम खातर एक आधा घंटा अर्जेंट काम आ रहा हो, तो उसमें या नाट भी कोन सकदी, इसकी गलती भी कोन है। तो तू तो घर ही रहो है, मान ले तो अपने जाके लिया हो, वार सवेर हो जा तो। भाई, मैं इब्बे तई घर ही रहा करता, आगे तो कोन्या रहूं। मन्ने भी एक कंपनी में बात कर राखी है, वो नू कहे भाई 22,000 रुपये दे दें इतने, वो भी तन्ने बीए कर राखी है, उस बेस पे मिल जाएगी मन्ने नौकरी। और ही कंपनी, तू अपना एसी वाला काम क्यों सीख लेना, सुथरा काम चल लगा तेरा। भाई, मेरा इंटरेस्ट ही कोन्या उस काम में। और किसी ने यह बात कही है कि अगर जिस काम में अपना इंटरेस्ट हो ना, वो ही काम करना चाहिए। ठीक से भाई, जो तन्ने सही लगे, आगे तेरी समझ है, मेरा बताने का फर्ज था, तो जो कहा उस पर अमल कर लिए। ठीक से भाई, ठीक से, तो मैं बदल लूंगा टूटी। जा बदल ले, उसका ले आइए सुरेंद्र मिस्त्री का, सामान सुमान लेना हो तो किमे उधार लिखवा आइए, मेरे नाम ले दिए। माँ, आराम तो होवे है ना? और बेटी, तै तो न्याल कर दी है, पैर पोंछ के। हाँ, किसे बन रहे चावल? माँ, बढ़िया बन रहे हैं, बहुत बढ़िया। खाना तो बढ़िया ही बनाओ शुरू तै ही। पहले तो कहा है कि जीजी के हाथां में है ना बहुत कसूता स्वाद है, तो खाना तो इन्हें के हाथ का अच्छा लगे है। बेबे, मने नू बेरा देखिए, गेर ना दिए। कोना गेरूं। मखा, माँ, मने नू बेरा था, मखा इसने मेरे हाथ के चावल पसंद है। मखा आज अगर आ है, मखा मैं बनाए दे इसके खातर। के लाग गया है माँ? सारा का ध्यान रखे है। एक दिन इस पे बनवा के खावांगे। माँ, क्यों दुखी करे है इन्हें? मैं रही है, तू मेरे तो बता दे के बनाना, मैं आपे बना दूंगी। माँ, मैं बना तो दूं, पर मेरा तो बीपी लो सा हो जा, कदे सिर पाटन ना हो जा कंपनी में बह बह के। ए, किमे नी, तू अपना कंपनी का संभाल लिया कर, कर लेगी या, कोना हार मानदी। माँ, एक बात बता, ये बेबे के आने तै पहले भी तो काम करया करती ना मैं, और सारा ही करया करती। हाँ, बेबे। ईब कर लूंगी तो मेरे कौन से हाथ पांव टूट जाएंगे, बढ़िया मेरी देही चलती रहेगी। मैं तो कदे खाट में ना पड़ूंगी। जमा जोड़ के बिठा दी, मन्ने नहीं करण देंदी किमे भी। माँ, फिर सही है माँ। सारी हाण तू ये काम करती रहेगी, अच्छी लागेगी के? इब काल ना कोई काम करती दिन देखा कर, चार बात और बनावेंगे पड़ोसी, न्यू कहेंगे, "देख दो दो बहू आ रही फिर भी काम करें, इनने के बेरा म्हारे घर में के चल रहा है, के ना चल रहा है।" अरे हमने क्यों बतानी, किसी आगे क्यों सफाई तारनी है? पड़ोसियां के सुहाण ना होया करदी, किते घर बसदा रसदा हो ना, वो जड़िया ही करे। सही कहे माँ या बात तो तू। ले तलवे और दाब दूं। ठीक से हो गया आराम, घणी देर होगी, तेरे हाथ दुखन लाग जाए। मैं तेरा सूट ले आई थी, सुथरा सा ना, जो मेरे वाले बरगा था कती। हाय, सुथरा ले आई है। मेरे लिए साड़ी देखिए कितनी बढ़िया लेकर आई है। और मैंने कहूँ थी, "बेबे, इतना खर्चा मत करया कर, सही है, 2 रुपये जोड़ ले, तेरे काम आऊंगे आगे।" फिर कमाऊं किसकी खातर? एक आधी चीज ले आऊं तो के फर्क पड़े है? बेबे, फिर भी वही हाथ खर्चे हैं माँ, मेरे तो सीधे कोथली में बतेरे सूट साड़ी आ जा है। इब काल अमित के खर्चे के तो बाहर लाग लिए थे, किते उसके कुलबीर के देने होंगे। और नू बता, तेरी सैलरी आ गई? नहीं माँ, इब्बे तो कोना आई। के हो गया? किमे नी, बस नू ए थोड़ा घर का राशन ल्याणा था बेटी। ए माँ, राशन तो ल्याणा कोई ना, 2-4 दिन तो चाल जाएगा, इतना तो सै, कती खत्म तो ना होया है। ठीक सै, तन्ने खा लिया के किमे? नी, नू भूखी हांडे है। भूखी क्यों हांडूंगी माँ, मेरी देही ने कोई देख के बता सके है मैं भूखी हांडदी पाऊंगी? के बेरा, मने खांदी तो दिखदी ए नी, काम काम करदी दिखे जा है। मने तो एक ड्रेस और लेके आनी है, मेरी फ्रेंड का ब्याह है, उसमें जा पाऊंगी। बेबे, मेरे धोरै कती नया का नया लाचा धरया है, मेरे देवर के ब्याह में लेके आई थी और वो पहरण ना पाई मैं, वो ले लिए तू। ना जीजी, मैं तो फैशनेबल ड्रेस लेके आऊंगी, उस घर में बहुत बड़े बड़े आदमी आऊंगे। ए, तू जावे है बाजार में, ले आइए, तन्ने के ना सै, तै खुद कमान लाग रही, ले आइए अपनी पसंद का, म्हारे भी तो ल्या के देवे है। भाई, अगली का जी ना मांगता लाचा लूचा पहरण का, अपना कोई बढ़िया सा गाउन सा ले आइए। हाँ, वो सही। ठीक है, उसके ऊपर चुन्नी चान्नी भी ना लेनी पड़ेगी। मैं इसने, इम्मा बड़ा ऑफिस वाले बंदे इसके सारे आवेंगे, तो बड़ा चुन्नी थोड़ी ना लेगी यार। ना, ठीक है बेबी, कोई नी, तू आराम तै खा ले और आराम कर लिए फिर। ठीक है। हाँ, और रसोई में बड़न की जरूरत ना है, मैं आप मांज लूंगी कासण सारे। ए, मन्ने भी करण दिया कर थोड़ा घणा। के करेगी माँ तू? किमे सब्जी सब्जी काट लियूं। बोलती रहे, बतलाती रहे, मैं काम लागी रहूं, मैं तो उससे में राजी सूं। इब नू माँ, बता, देख। तेरी जीजी से बात हुई थी? हो गई थी उन तो मेरी। मेरी बात सुन ले, देखिए अपना घर सुख शांति तो सही चल रहा है। मैं तेरे मामा कानी हांड आऊं थोड़े दिन। माँ, मेरा जी ना लगे, या तो ड्यूटी पे चली जा है। ये वो तेरी नानी टुड़कन हो रही है, एक बार संभाल आऊं मैं। अच्छा माँ, फिर तो तू हो आ। और जरूर हो। करिए, तड़के जाकर और सांझ को उल्टी आ जाइए। ए नाई, 2-4 दिन डट लेण दे माँ ने, ब्याह पाछे देखिए गई है ना है। और के? तू एकली दुखी होवे, फिर मेरा तो कुछ ना बिगड़ता। ए कोई ना, फिर कर लूंगी माँ, पहले भी अपने घर में जाया करती, पहले तो माँ हफ्ता हफ्ता डट के आया करती। अर इब तो दो चार दिन की एक इब नू कह है वो, तेरे दो दो बहू आ गई, ये बात ये नहीं तू पहले आ जाया करती। ये बेरा के बात है, माँ का मेरे बिना जी कोन लागता। और इब भी मन्ने तो मजबूरी में जाणा सै। माँ, इब तड़के 9 बजे लिकड़े सै, सांझ 6 बजे आके बड़े सै, हैं? फिर इस तै भी काम करवाणा नू अच्छा ना लगता मन्ने। ठीक सै, मन्ने थम दिखे जाओ, काम मैं अपने आप कर लूंगी, काम की काहली ना है मन्ने। मैं तेरे बाबू ने भी ले जाऊंगी, उसने भी कई दिन हो गए साले तै फेटे। हाँ, तो ले जाइए माँ बाबू ने भी। ऊं भी हांडे जाएंगे होंगे ना बाबू टाइम पास करता। मन्ने टिकण तो देवे कोनी रास्ते में, फिर नू कहगा रांड चली गई अकेली। माँ, मेरे जेठ ने और तेरे बेटे ने, इन्हें दोनों ने ले जी, हम तो दोनों पाले रहना करने। माई। नहीं, वो तो के करेंगे, वो तो बेबे, तू खा ले, ले मैं कासण मांज लूं बेबे। ठीक। मैं जा आऊं तेरी ताई कानी इतना, है? ठीक सै माँ, जा। सुथरी सुण राखी राम ने सबकी। सुणे के? खड़ी हो ले, कम तै कम अपणे लत्ते तो धो लिया कर, माँ पे धुआण लाग रही, कती शर्म लिहाज कोनी आंदी के तने? क्यों, क्या हो गया? तेरी माँ ने धो दिए तो उसका किमे बिगड़ गया के? बिगड़न ने क्या हो था, कम तै कम छुट्टी आला दिन तो काम कर लिया कर अपणा। क्या खातर कर लूं? महीने में एक बार रुपये लाके उनकी छाती में मारूं हूँ, जब लत्ते धोण लाग रही है, फ्री में धो के कोई ना पहराता मन्ने। फिर किसे ने धक्का करया था के तेरे गेल तू नौकरी कर? मन्ने तेरे तै कही थी तू अपनी मर्जी तै नौकरी करे है। फिर मर्जी तै नौकरी करूँ हूँ तो इसका मतलब यो है कि मैं घर में भी काम करूंगी? सारे काम करने पड़ेंगे। मैं तो एक भी काम कोना करूं। और वे नौकर हैं मेरे आगे, नौकर तो काम करे ही करे, मालिक हूं मैं। बोलिए फिर, काची ना खा जाएगा, आज तो बोल लिया होगा तो नहीं। दूर हो जाइए, मैं तो तेरे हाथ की भिड़ा दिया रे। क्या कर देगी बताइए? जो तू सोच ना सकता ना, वो मैं कर हाँ, के ना सोच सकता, के करवा देगी सा तू? बेटा, इब्बे तन्ने खेलनी मेलनी माता देखी है, आड़ फोड़ खसरा के हो है, वो तन्ने मैं दिखाऊंगी। बेटा, के बोलण लाग रही है, के कर रही है? जो तन्ने थप्पड़ मारा है ना, उस थप्पड़ का बदला तलाक तै होएगा ही। हे बेबे, तन्ने ठा है इस पे? माँ, के नहीं करया करते। और देवर, तेरे में तमीज ना है के? भाभी, मैं के करदा, थारे तै नौकर बतावै थी, छो छो में मेरे पे हाथ उठ गया इस पे। मैं तो दोबारा कहूंगी, मेरे आगे नौकर है ये सारे, कर ले के करेगा। हाय, के हो गया? के हो गया तेरे बेटी नू, क्यूकर बोले तू? कौन है, के हो गया था मेरे? तेरे छोरे ने थप्पड़ मारा है और रहूं कोनी एक रात इस घर में। या कोई बात थोड़ी ना है। या एक बात है। बेबे, बात तो सुन। लड़ाई किसके घर में कोना होगी? सबके घर में हुआ है, पर मेरे घर में नहीं होनी चाहिए थी यार, मैं नहीं करना चाहूँ थी। कोई ना, मेरे पास कुछ है। ठा दिया, मैं गलती मानूं अपनी, तो इसका मतलब यो थोड़ी मन्ने गलती ना मनवानी, मन्ने उस थप्पड़ का बदला चाहिए बस। कोई नहीं, चुप हो जा बेटा। क्या खातर हो जाऊं चुप? इसने थप्पड़ मार के पहले ना सोची है बात, ये जा रही है इसने। मैं समझा ना, मन्ने कोई ऐसी गलती ना करेगा। देख, मैं इसा रास्ता छोड़ूं कोनी कि यो आगे ऐसी गलती करे। तो बेटी, ये तो घर में जाती रहा करे कि मेरी समझा देंगे हम। दुनिया के घर में हुआ है ना, वो दुनिया सुलटे है। मेरे घर में हुआ है ना, तो मैं सुलटूंगी। बेटी, देख, नू कोनी रिश्ते टूट्या। मैं कोनी किसे की बेटी, तेरा समझ में ना आती एक बार कह ओड़ी। कोई नहीं, तू आराम। हाथ मत लगाओ मेरे। समझा ले। बुरा ना रहा है तू। हाँ, मारया तन्ने इसका, हाँ? क्या मारया है? इसने तो मार दिया, इब बदला यो ही देखेगा। बेबे, बेबे, रुक जा, ए। माँ, एक और ना ले, मैं भूल जाऊंगी, तू सासू है मेरी। हाय, एकदम के जुल्म होया इसका। अरे नास पिट्टे, क्यों उठाया तूने इसका हाथ? माँ, बता ए तो बेटी, मान जा, देख मेरी इसका जवाब तो कोर्ट में लेऊंगी मैं, कि इसने हाथ क्यों उठाया? माँ, तो एक थप्पड़ तै के हो जाएगा? तो तलाक कहण लाग रही है तो बता, मियाँ बीबी की हो जाया करे, पर नू थोड़ी ना, तलाक तै ही सॉल्यूशन होगा। हाँ देवर, थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए थी।